देखे, एक मथुरा को सेठ, एक वनखंड को तपसी। सती करे नित सेव, नार मुख बोले असती। एक मथुरा का रेवण वाळा सेठ जी, और सेठ जी बड़ा धर्मानुरागी, लेकिन जिण प्रकार को भाव सेठ जी को, सेठाणी बिल्कुल बांगे विपरीत विचारां। सज्जनो, भगवान की कृपा होवे जद धणी लुगायां को दोनां को एक मतो होवे, नहीं तो धणी होची बीं घरआळी अलग होची, घरआळी होची बीं बात ने धणी को माने नी। और दोनां का आपस में विचार मिले तो समझो आपके माथे भगवान की बड़ी भारी कृपा है। बिना कृपा जोग मिलणो बड़ो दोरो है। तो सेठ जी रोज मन के मां भक्ति को भाव लेवड़ा, एक दिन बाजार के मां जावे, बाजार में संत मिलिया है, संतां की पूरी जमात। सेठ जी ज्यों ही संत मिलिया, संतां ने दंडवत करी और कयो, महाराज, आज तो धिन घड़ी धिन भाग, संतां का दर्शन हुया। महाराज, थे मेरी कुटिया है, घरे पधारो, आप जार विराजो जिते हूँ बाजार हूँ थारे वास्ते कोई फल फ्रूट सब्जी लेर आऊं। महात्मा घरे पधारिया, जिना सेठ जी हीख दीवी, भुळावण दीवी के गुरुजी घरे पधारो, लेकिन म्हारे घरआळी थोड़ी सी आकरे स्वभाव की है, तो बिंगी बात ने थे थोड़ी देर गई करियो जिते हूँ आ जाऊं। तो के ठीक है। सेठ जी बाजार में गया, भांत भांत रा फल, सब्जी, साग मोल आया और उन्हें दोपहरे की बेळा और संत घरे आवणो हुयो। सेठाणी देख्यो के भाई महाराज तो घणा आया है और आ तो गनीमत है के हेठ घरे कोनी, जे सेठ घरे वार तो आने हगळा ने रोक और पाणी पावा और भोजन करावा और ई तावड़िया में कुण रोटी बणावे? पण ज्यों ही महाराज घर में आया के हेठां को घर ओ ई है। हेठाणी कयो, ए तो कितूं बतावड़ा आया बतावे, गांव का घणा ही चुगली करण आळा कर दे के हेठ ही रोटी जिमाई, बाण घरे ही बुआ जो। लेकिन हेठाणी कयो, ठीक है महाराज, भला पधारिया। जाजम बिछाई, गेरी नीम की छियां, बींगे नीचे संत बैठा। संत आपस में हैनी मैनी करी के सेठ तो गया, घरआळी आकरे स्वभाव की, लेकिन घरआळी तो बड़ी सुशील है। बिछावण ने दरी दीनी, दरी देवण के बाद लार पाणी को लोटो छाल्यो संतां, खूब भला पधारिया, आपके वास्ते रसोई बणाऊं, फूकी बणाऊं, आपे बणाओ तो थाने सामान दे दूं और बणावड़ी जीमो तो थाने बणार जिमा दूं। संतां कयो, बाई, म्हे तो बणावड़ी घणी जीमां, तू बणा दे। अर हेठाणी विचार करियो के भूखा ही आया है, रोटी अभी 20 जणा ने काऊं बणाईजे सज्जनो। पण हेठाणी होच्यो के घरे आवड़े हाधु ने नाराज कर काढणो ठीक नहीं, क्योंकि कूटोड़ी दवाई और घोटोड़े हिर को ठा को पड़े नहीं के ओ कितो नुकसान कर दे। फायदो करे तो फायदो करे, नुकसान करे तो नुकसान कर दे। तो होच विचार सेवन करणो चाहिए। पण होच्यो जे राजी राजी बूझे तो ठीक। संत हगळा खुश हुई गया के भाई सेठाणी जो है बड़े अच्छे स्वभाव की है। हेठाणी मां गई, माऊं एक मूसळ लाई, केरणो लार मेल दीनो। और भळे लारे गई, एक मोटो रसो लेर आई जेवड़ो, लार रख दियो। संत हगळा एक दूजे के मुंह हामी झांके के भाई आंगो ही तो आपणे के काम। रोटी जीमणो पहली कोई फळ लावे, कोई फ्रूट लावे, कोई जूस पावे, कोई करे। आऊं आपणे जेवड़ों आपणे के हाथी बांधणा है और मूसळों आपणे के डोडा कूटणा है, आपणे तो कीं काम का कोनी। आपस में एक दूजे के हामे देख्यो, जिना एक संत पूछ्यो के बाई, ए इत क्यों मेल्या है? तो के महाराज, थे ना चिंता करो, थे तो बड़ा सब ज्ञानी ध्यानी महात्मा हो, यूं डर तो बाने हुवे जका कपटी हुवे। के भाई, म्हे हमज्या कोनी। के म्हारा सेठ जी है जका बड़ा शास्त्रां का निष्णात पंडित है और बड़ा अध्येता है। बे शास्त्र पढ़े नी जिना बांगे कई बातां हमझ को आवे, जिना बे बिने अंडरलाइन कर ले और थारे जेड़ा महात्मा आवे ना बाने पूछे, शंका समाधान करे। और थारे ज्यूं ज्ञानी वे, वे तो तुरंत जवाब दे और कई जवाब देर नी जाणे नी। बिने रस्से हूं नीमड़े के बांधे, अर मूसळ की एक हिर में दे। बाद में घणी सेवा करी, पण इतो जरूर करे। कई बूढ़ा हा, कई जवान हा, कई भूखा हा, कई बीमार हा, बे कयो भाई भूख तो को मरां नी, पण यूं तो जरूर मरां। और पूछोड़ी बात तो भगवान कने को लादे नी, के ठा के पूछ ले। तो के आपां के करां? तो के महाराज आपां चालो। तो के भाई रोटी तो म्हे थोड़ी देर पहला ही जीम्या, भूख ही कोनी। तो के नहीं, नहीं, बैठो थे, हूं तो 10 ही मिनट को लगाऊं बणावण में। के नहीं, नहीं, के 5 मिनट में तो हेठ ही आ जी। के हेठ आयां पहला ही म्हे तो जावणो चावां, म्हारे मोड़ो घणो हुवे। तो के महाराज, जो तो बो पड़ियो मार्ग भलाई जो, पण हूँ तो जाणूं संतां हूँ जे सत्संग करो अर तो ठीक ही, सेठ जी म्हारे खुश हो जा। तो के नहीं नहीं, सेठ जी ने कोई लारे संत आई भाई खुश करी, म्हाने तो मोड़ो हुवे। संत बुआ गया और आपस में बात करी के हेठ यो खोटो हो, हेठाणी भली लुगाई ही, जको आपां ने बचा दीना। हेठ तो गयो हूँ थारे खातर फ्रूट लाऊं, अर बण के नहीं दिए पछे फ्रूट लारला ई जीमे, आप तो के जीमे। बे ज्यों ही गया, सेठ जी घरे फळां गी पांड बांधर लाया और देख्यो के अरे संत आया हा नी घरे, जिणा दरी बिछाओड़ी रे माथे मूसळ पड़्यो और जेवड़ो पड़्यो। सेठाणी कियो के बे कांगा संत, आवते ही कियो मूसळ लाओ, रस्सी लाओ, हूँ तो मूसळ रस्सी होदर लाई दी तो नाराज हुर बुआ गया। हेठ कियो तू मूसळ रस्सी संतां मांग्यो ना, बींगो के ठा के अर्थ है, मूसळ ऊं कोई दवाई कूटां, कोई औषधि कूटां, कीं रो ई रोग काटां, और रस्सी ऊं कोई मूर्ख ने बांधां का कोई पापी ने बांधां। तने मना नहीं करणो। के महाराज, मना कित करियो है, लावड़ा पड़िया, पण लाऊं जिते जेज तो लागे, बां ने तो हाथों हाथ चाहिए। हेठ कियो तैं तो बड़ो अनर्थ कर दीनो, घरों संतां ने भूखा काट दीना। एक हाथ में रस्सो, एक हाथ में मूसळ, और सेठ जी लेर हुया लारे। लारे हुया के हूँ पुगार आऊं संतां ने। संत मार्ग में जे आ रही रही लारे जाके आ, इतनी देर में हेठ आयो। हेठ के हाथ में ज्यों ही रस्सो देख्यो ना, हेठ ऊंचो कर दोनों बताया के ठहरो महाराज, ठहरो, लेर आयो हूँ आगे। थाने पुगावण आयो हूँ, हेठ तो आगे। और संतां होच्यो के भाई सेठ रस्सो बतावे, मूसळ बतावे, के छोड़ूं कोनी, इती पूछूं, बिना पूछे को जावण दूं। संत हा बे रुक्या, भाई अभी जो भी है सामनो तो करनो पड़ी। सेठ जी आर आपको भाव प्रकट करियो के लो महाराज, वो आपके चरणां में अर्पित। तो के भाई म्हे आं ऊं के करां? के थे घरे आर मांग्या। संते आपकी बात बताई, सेठ ने बड़ो पश्चाताप हुयो के इण प्रकार महाराज मैं आपने कयो लेकिन थे हमज्या कोनी। जिणा कयो निवण निवण में फेर है, घणो निवे बेईमान, दगाबाज दूणो निवे, चीता चोर कबाण। कई बार बेईमान आदमी भी निवे, दंडवत करे, प्रणाम करे, लेकिन बींगे निवण के मां छळ हुवे, कपट हुवे। वो होचे निवर काम चाले तो आपां काम निकाळ लो। तो संतां ने सेठ जी आग्रह करियो के महाराज, अब तो मेरे पिछतावो जद मिटे के थे 4 महीना चौमासो करो, 4 महीना थाने जिमाऊं। हेठ जी को भाव देख्यो ने संत हा बे द्रवित हो गया, बे कियो आपां ने तो माळा ही फेरणी है, चलो 4 महीना इतनी सही। 4 महीना कुटिया बणा दी और हेठाणी रोज रोटी करा करा और हेठ पुगावे। हेठाणी रोज रोवे भाई, एक दिन जिमाया हूँ लारो छूट जार बण तैं गलत कर लियो। मन के लारे चाली और मन के लारे नी चालार तो एक ही दिन जिमावणो। रोज बणा बणा रोटी पुगावणी। दिन 20 एक हुयार हेठ, हेठां को छोरो एक दिन गांवतरे गया। हेठाणी होच्यो आज तो आं महाराजां को पाप काट दूं तो ठीक है। हेठाणी बणाया लाडू, लाडू में मिलायो जहर और लाडू बणार अंधेरो पड़ गयो। जिणा अंधेरो पड़िया लाडू लेर गई संतां के कुटिया में और विचार करियो कि दिन थके जाऊं तो कोई देखी तो कही भाई हेठाणी के ठा के जिमायो जको महाराज बू गया। अंधेरो पड़िया सेठाणी आई के संतां, सेठ जी तो बाहर गयोड़ा, घरे एकली ही अर मेरे हो गयो मोड़ो, थारे खातर लाडू बणार लाई हूँ। संतां कयो बाई दिन छिप गयो, चौमासो है। तो के महाराज छिप्यो तो छिपण दो, थारो के ले, थाने तो लाडू जीमणा हूका है। आंगे मांई कोई माछर नहीं, कोई दूजो जीव जंतु पड़े, थारे तो हूकी रसोई है, जीम लो, कोई बात नहीं। के बाई हूकी हुवे चाहे आली हुवे, दिन छिप्या पछे म्हे जीमां नहीं, ओ म्हारो चौमासे को नेम। तो के महाराज अब यां लाडुआं को के करूं? तो के बाई मेल दे। तो के मेल तो दऊं, पण महाराज कीं दूजे ने ना जिमा दियो, कोई कुत्ती मिनी ने ना नाख दियो, जीवणा थाने ही है। क्योंकि बा हेठाणी होचे के जे कुत्ती बिल्ली रात ने जीम लियो, ऊंदरे ही हूंग लियो, तो आने तो ठा पड़ जी भाई जेर मिलावड़ो। मां ढकर मेल दीना। सेठ जी रात में गांवतरा ऊं आया ना, विचार करियो के आज संतां कने सत्संग करां, घरे सुबह ही जां। ज्यों ही सेठ सेठां को छोरो आयो ना, महात्मा पूछ्यो के सेठां दूर हूं आया? के दूर हूं आया। तो के भूखा हो? के हां तो भूखा, थारे कने जीमण ने। के आज तो बड़ी कृपा है, हेठाणी लाडू बणार लाई है, मां पड़िया है, जीम लो। तो के हेठाणी लाडू मोड़ा लाई? के बा दिन छिप्या लाई जिणा पड़िया घणा ही है, म्हारे तो बची न दिनूंगे और जीम लां अर थे भळे जीमो। सेठां ने, सेठां के छोरा ने लाडू जिमा दिया। जीम्या पसे बे तो दो ने पग ही को हलाया। अगले दिन सुबह को उठे कुण? संत महात्मा आपको संध्या वंदन करियो, नित्य कर्म करियो, दिन ऊंचो चढ़ियो, लेकिन हेठ जी उठ्या नहीं। जद संतां ने अचंभो हुयो कि सेठ तो है भक्ति भाव वाला, थकान की वजह चलो 10-20 मिनट, आधो घंटो लेट आंख खुले तो कोई बात नहीं, लेकिन दिन ऊंचो आयो है, अजे नहीं उठ्या तो मन के मां चिंता हुई, जार देख्यो तो हेठ जी तो हूता है, उठ्या ही नहीं। उठ्या नहीं तो पतो करियो कि सेठां के मां तो प्राण ही नहीं है। सेठाणी आई और सेठाणी देख्यो तो के महाराज म्हाने ध्यान नहीं, आ माई जाणे, माई का लाडू जाणे। और माई जको है बोलण जोगी भळे नहीं भाई, लाडू हूं लाई, आं लाडुआं हूं मेरा ही पति, मेरा ही बेटा गया। आपां कई बारी दूजां को नुकसान देवण खातर मन रे मांय कल्पना करां के भाई बिंगो पाप कट जे तो ठीक, बिंगे नुकसान हो जे तो ठीक, लेकिन दूजां को बुरो चिंता जिना आपणो खुद रो भी बुरो आपो आप ही हो जे। देही खून दूणो दियो, बाकी रोणो ब्याज में। आपकी देह और आपको पति दोनों खो दिया और जीवन भर को रोवणो जो है आखिर के मां ब्याज रे रूप में बच्यो। मन मोयो बुबकसा, लाग रयो मन मोतिया। बुबकसा नाम रा सेठ जका बड़ा लोभी और लोभ रे मां सेठ जी पाई पाई, रुपयो रुपयो जोड़ जोड़ पैसा भेळा करया, लेकिन कदे ही कोई पुण्यार्थ में, धर्मार्थ में नी खर्च्यो। सेठां के घरे सेठाणी बा भक्ति भाव वाली, बिंगी इच्छा हुवे कि कोई सत्संग होणा, जागरण होणा, भगवान को भजन होणा, घर में कोई हुआवणी जिमावां, कोई पीपळ हींचां, कोई पो लगावां, लेकिन हेठ जी लगावण को दे। एक दिन गांव के मां कोई संत आया, संतां के कने बे सासू बहू दोनों गई, जार विचार करियो के गुरुजी, म्हारे मन में भक्ति करण की बड़ी इच्छा हुवे, सत्संग सुणन की इच्छा हुवे, लेकिन हेठ तो घरे जागण देरावे कोनी, सुणने कियां जावां? संत बड़ी कृपा करी और संतां एक चूड़ामणि मंत्र दियो कि ओ चूड़ामणि मंत्र थे ले और ज्यों ही कोई साधन रे माथे, पाटे माथे बैठ यदि चूड़ामणि मंत्र बोलो तो पाटो विमान बण जाई और थे जकी इच्छा करो बी इच्छा जिग्यां इच्छा विमान जार उतर जाई। सेठाणी दोनों गई और संतां चेतावनी दी कि वो मंत्र है जको सूरज री किरण उगणे के बाद काम नहीं करे, रात रे अंधेरे रे मांय, दिन छिप्यां पछे और दिन उग्यां पहला वो मंत्र है प्रभावी रही। सेठाणी और बहू दोनों घरे आया। आर आज दिन छिप्यो, घर को काम निवेड़ियो, हेठ जी ने हुणाया और हेठ जी होणे के बाद घर के बाहर एक मोटो लकड़ो पड़्यो। बी लकड़े के माथे दोनों सासू बहू बैठ और मंत्र बोल्यो तो लकड़ो विमान बण्यो है और आसमान रे मांय उड़ण लागो। दोने मन के मांय कल्पना करी कि आज जिण जग्यां सत्संग हुवे उण जग्यां म्हाने ले चाल और सत्संग रे मांय ले जार उतार्या है।